मानते पारग साहेबा मोठ्या मनशांनी जायती आमकां लुटिले गुलाम कोणाक तेंगेले आशिल्ले गा साहेबा आतां आमी सुटले पुणेव्यान लोकांको आतां आसाय कश्टांचे तुडवांचे पोटोळे ते रेस गानू आमी घर बांदिलां आमचे गांवरायकान लोटोले आमच्या भुरग्यांक शिकयन व्हडले मनीस गेले पयले अमेरिकाक गेले आमकां दूख दिताले ते मनीस काबारू जाले थोडे भिरमत बुटान मेले आमच्या भुरग्यांक शिकयन व्हडले मनीस गेले पयले अमेरिकाक गेले आमकां दूख दिताले ते मनीस काबारू जाले थोडे भिरमत बुटान मेले मानते पार गया मी मोठ्या मनशांक दीस काडील बियोनू बेले काय न्हू तेंगेली म्हणकार जाय न्हू शेजडे काडले होंकी रावनू आयरोप्लानांनी बसोन लोकया गेलो आतां संवसार येत भोंवनू तुका आमकां दिता तो नोको पाटवी कुनू आतां गोंयचो जेल पळोनू आमच्या भुरग्यांक शिकयन व्हडले मनीस गेले पयले अमेरिकाक गेले आमकां दूख दिताले ते मनीस काबारू जाले थोडे भिरमत बुटान मेले आमच्या भुरग्यांक शिकयन व्हडले मनीस गेले पयले अमेरिकाक गेले आमकां दूख दिताले ते मनीस काबारू जाले थोडे भिरमत बुटान मेले आतांच्या बाबा कोणाक बी नाय आगे गोंय आमी आलोय ताई भुरगे आमगेले शिकोन व्हडले जाले घरान इंगने धुवन वयताय बायलो आमगेल्यो कुतगा वस्तू काय न्हू मेर्सेडीज मोटर चलयताय उठांनी बस आमकां कोत्ताले ते बाजारां भोज्यां पेट घालयताय आमच्या भुरग्यांक शिकयन व्हडले मनीस गेले पयले अमेरिकाक गेले आमकां दूख दिताले ते मनीस काबारू जाले थोडे भिरमत बुटान मेले आमच्या भुरग्यांक शिकयन व्हडले मनीस गेले पयले अमेरिकाक गेले आमकां दूख दिताले ते मनीस काबारू जाले थोडे भिरमत बुटान मेले